ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे रहिया आहियूं नौशेरो फिरोज़ मां, जिथे 4 ॼणनि जे क़त्ल केस जो ॾोह साबित थियण ऐं 4 जवाबदारनि खे मौत जी सज़ा ॿुधाई वई आहे। फर्स्ट एडिशनल सेशन ऐं मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट जे जज जे 4 क़त्ल केस जी ॿुधणी कई आहे। 4 जवाबदारनि सामाणो बुगटी, सूमर, दरिया ख़ान ऐं बख्श अली बुगटी खे मौत जी सज़ा ॾिनी। जवाबदारनि खे हिक ॿिए केस 24 में 5-5 साल ऐं 10 लख रुपयनि जी ॾंड जी सज़ा पिणु ॿुधाई वई आहे। जवाबदारनि साल 2019 में वहीद अली बुगटी, हाजी खादिम हुसैन अली ऐं जुमन बुगटी खे क़त्ल कयो। हिक ॼणे अली शेर खे ज़ख़्मी कयो हो। नौशेरो फिरोज़ मां ख़बर मां असां शेयर करे रहिया आहियूं। 4 ॼणनि जे क़त्ल केस जो ॾोह साबित थियण ते 4 जवाबदारनि खे मौत जी सज़ा ॿुधाई वई आहे। फर्स्ट एडिशनल सेशन ऐं मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट जे जज जे 4 क़त्ल केस जी ॿुधणी कई आहे। 4 जवाबदारनि सामाणो बुगटी, सूमर, दरिया ख़ान ऐं बख्श अली बुगटी खे मौत जी सज़ा ॾिनी। जवाबदारनि खे हिक ॿिए केस में 24 में 5-5 साल ऐं 10 लख रुपयनि जी ॾंड जी सज़ा पिणु ॿुधाई वई। जवाबदारनि साल 2019 में वहीद अली बुगटी, हाजी खादिम हुसैन अली ऐं जुमन बुगटी खे क़त्ल ऐं हिक ॼणे अली शेर खे ज़ख़्मी कयो हो। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया नौशेरो फिरोज़ मां। 4 ॼणनि जे क़त्ल केस जो ॾोह साबित थियण ते 4 जवाबदारनि खे मौत जी सज़ा ॿुधाई वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं नौशेरो फिरोज़ मां आवाज़ जे रिपोर्टर ज़ाहिद काइम खानी खां। जी ज़ाहिद, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, नौशेरो फिरोज़ जे फर्स्ट एडिशनल सेशन जज ऐं मॉडल क्रिमिनल कोर्ट ट्रायल कोर्ट जे जज नज़ाकत अली टावनी जी अदालत जेको आहे क़त्ल केस में 4 जवाबदारनि साम्हूं बुगटी, सूमर, दरिया ख़ान ऐं बख्श अली बुगटी खे जेको आहे ॾोह साबित थियण ते मौत जी सज़ा ॿुधाई आहे। जॾहिं साॻी जवाबदारनि खे हिकिड़े ॿिए केस में जेको आहे 5-5 साल सज़ा ऐं 10 लख रुपया ॾंड जी सज़ा पिणु ॿुधाई आहे। वाज़ेह रहे त जवाबदारनि पटीज़न थाणे जे हद में साल 2019 में जेको आहे पंहिंजी ज़ात जे वहीद हाजी खादिम हुसैन अली हसन मंगड़ियो खे जेको आहे बुगटी खे जेको आहे क़त्ल कयो हुयो ऐं जॾहिं त हिकु ॼणो अली शेर जेको आहे ज़ख़्मी थियो। पटीज़न थाणे जे मुस्मात ख़ानज़ादी जेको आहे गुनाह नंबर 38/2019 जे तहत कलम 302 जे तहत हिन ते केस दाख़िल करायो ऐं इहो जेको केस अदालत में हलंदो रहो। अॼु अदालत जेको आहे केस में 4 ॼणनि खे मौत जी सज़ा ॿुधाई आहे ऐं जहिड़ो ॿियनि केस में 5-5 साल कैद ऐं 10 लख रुपया ॾंड ॿुधायो आहे। अव्हांखे ॿुधाईंदो हिन केस में जेको आहे फरियादियुनि पारां मशहूरु एडवोकेट शकील जोखे जेको आहे पैरवी करे रहियो। जी ठीकु आहे ज़ाहिद, तव्हांजी महिरबानी अपडेट करण लाइ।